जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है सबके एक नए व्लॉग में संगवारी हो। आज हरे पोरा, तो पोरा तिहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई, बहुत सारा शुभकामना है। अउ संगवारी हो, आज भाई मोला तीजा लाए बर गे रिहिस सुबह, अउ मैं तीजा आ भी गे हवं। ये देखो, ये दे वातावरण देख के, ये माँ बाप फोटो लगे हे, पीछे देख सकते हो। तो आ गे हवं मैं तीजा। तो अपन थोड़ा देर पहले के वीडियो देखो, जब भाई मोला तीजा लाए ल गे रिहिस, त मैं वहाँ आज वीडियो ही नहीं बना हूँ प्रॉपर, इतना मतलब भड़बड़ बिजी रही हूँ मैं। तो कैसे जी? संगवारी हो, आज हरे पोरा, त आज मैं बनावत हूँ गोल गोल भजिया स्पेशल। ठीक है, अबे पूड़ी वैसारी बेले लगे हे, अउ ये घोले कर रखा है, अब बिगड़ गए संगवारी थोड़ा से, बड़ दिन बाद बनाऊँ मैं, मतलब थोड़ा गीला हो गया। तब बोले बनावत हन, एती आगी सुलगावत हन। लात हन जी, रुकबे। कौन ला है? कौन ला है? मामा ला है कथे। भाई आहे संगवारी हो, तीजा लेगे बर। मैं रोटी बनात हूँ अभी, एला लेगहूँ कि बनावत हूँ। रुक जा, रुक जा, रुक जा, मिठाई डाल रही हूँ, रुक जा, मिठाई डाल रही हूँ। नहीं, ते मत खाते, बहुत मीठा खास, चल तो। गिर जी मिक्सचर, देख, ठीक से पकड़। हाँ, रख दे, रख दे। संगवारी हो, ए दे भैया आ गे हे तीजा लेगे बर। तो संगवारी हो, मैं आ चुका हूँ रेशमा ला तीजा लेगे बर। हाँ। फोन के घंटी बजा थे, एक ठो उठा लेथों। हेलो। हाँ, कुछ बात नहीं हुआ। ठीक है, अभी मैं तैयार वैयार नहीं होऊंगा, अभी कपड़ा का सोची पूरा, हाँ, पैकिंग करना बाकी है मोर। जी, अब पूरा बर्तन बचे अभी मोर। 11 बज गए, आराम से जाऊँ शाम तक। ऑफिस चल दे रहे शायद, पता नहीं। ले। तो संगवारी हो, तो पिताजी भी आ चुके हैं। हाँ। चलो संगवारी, हमारे पार्सल पैकिंग, एड्रेस चिपकाना है। ये भी निकला। छोटे चाचा कब गे रिहिस बुआ मन घर? अच्छा का? आगे? तोर बर ज्यादा हो जाथे ना, त मैसेज कर दे कर। नहीं, बुरा मानही ते गलत बात है, अब समस्या। आओ हो। हाँ, लेन देख के आ जाही, नहीं तो फिर का होई ता? कैसे करबो? कल होही अउ का? धरा के लिए, ये अभी हाथ में। सुबह किन के देखा था। देख लो, देख। काली के सही में अगर कल आए रहते तो भाई ना था, हमन आज जल्दी निकल जा रहते। तब वो शायद निकलता, वो तो पैकिंग नहीं होती, तब भी पैकिंग करे। पैकिंग करके नहीं रखी। हाँ, नहीं रखे रहे। मतलब ऐसा आदमी है नहीं। संगवारी हो, पहुँच गए हम यहाँ मइके अपन। धरा तो वहाँ धरा के बुला साड़ी। हाँ। धरा के बुला था ना। ए। जाओ दे। वो दे, मैं तो भाई बुलावा दे। काकर बइला हरे, कदे बइला के, कदे बइला हा, नहीं। तो ते बइला के, कदे बइला हरे बाबू, तोर बइला? एकर हरे, एकर बर देबे? दे दे न त रस्सी ल दे दे। चला, चला, छवि चला। वो तोर बर देवत रुद्राक्ष बे, देख तोर बर वो दे। चला रे, हत रे, नहीं चलाए ना, पूरा गंदी हो। हाँ, देख, ले चला। ओकर पूछी मारा, इसे कर देगा। लकड़ी पूछी है ना। हाँ। ये माटी वाला। ए बइला, ए बइला करे। संगवारी हो, ये देखो, ते कब आबे तीजा? कल परसों। कल परसों नहीं, कल। संगवारी हो, पहुंच गए तीजा। राहे में कब आही वो रानू मन? रानू। जान चलाबे ओदरे, इतना मस्त भैया बुलात हे बे। जा। कैसे रुद्राज? हैं? कहा? नहीं। भाई ले रिस ते हर। रुद्राक्ष, आज का हरे बता तो। मैं बड़ी मम्मी हरों। चल मोला पप्पी दे भाई। अब महू लूँगा ये। बाय कर दे। एती, एती, एती। हैप्पी पोरा संग दे। हैप्पी पोरा संगवारी हो। बिट्टू भैया भी बैठे थे। हाँ, बिच्चे भी से। बुला लेना, कॉफी बनाओ। बिट्टू, जा बिट्टू, वहाँ बुला कबे। चाची तो बाजार गई से। संगवारी हो, तो भाभी ह कॉफी बना हे। पहुँचते ही। चाची अउ हे मन, मतलब, रख देन, बिट्टू लावत हे किहिस बे। ले धर ना। दे। एक ठन दे, केला रख दे। हाँ, ले। कैसे बने? पानी पीऊँ तब। आँख, मतलब, मैं आँख में जमा। दिखे। पी के बता, तोर बहू के हाथ के कॉफी कैसे लागत हे ना? सही कहा था वो। अच्छा लगा? पहली बार पिया था कॉफी? तो एकदम सरल है वो, चाल भी सरल। हाँ? पहली डब्बा बनी। अभी अभी छूटे। संगवारी हो, देखो, उलाव तेल रखथों मैं। आए मोर बहुत समय हो गए, बट मैं थोड़ा आलस हो गए हूँ, आलसी आके पे। तब सफर के टाइम थकावट लगथे ना, जैसे लागत है। गुलगुल भजे बना घर के लाहूँ। ए बाबू, खवा। चल, thank you बोल। Thank you, love you. हो तो आज की वीडियो बस इतने ही, मिलबो अगला वीडियो में, यानी कि आज वाला वीडियो के साथ, ठीक है। तो अपन चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लूहू। अउ कुछ लेना होही, लेन देन करना होही, यानी कुछ ज्वेलरी वगैरह लेना होही, तो मैं भी अपन मइके हूँ और आसपास के हूँ, तो मन मोर से संपर्क कर लूहू, कांटेक्ट कर लूहू। मैं अपन ला कहीं पे आके, मतलब भाई की दुकान में हो सके तो दे दूँ, ठीक है। तो चलो, आज के लिए बस इतना ही। टाटा बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो अगला वीडियो में। अब कौन कौन तीजा आगे हो, चल दे हो, ये होला बता दो, ठीक है। मैं तो आगे हूँ।